ही हो मोन को तो 4 महीना कमावता ने आखो उनाळो हुता रहता ने बैठा रहता। सही। हमें 30वीं तारीख खपे हरेक ही कोई। हाँ, सही। एन पहली पइयां री कमी ही। हाँ, सही। एन कोई रे तो कमी अजे ही है। एन कोई जको अजे ही बे घणा ही पइया होरा बैठा है। सही। तो पहली मेहमान आवतो जणा फलको बणावता। फलको बणावता। के भाई गंवारा फलका बणाया, रोटी घाली मारे। याद आवे ने भाई मन में जाणो, पहली आ समय होती, हमें आ समय आएगी। राम राम सा। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। काई नाम है आपरो? मारो नाम भाई माडू है। अच्छा, थारो नाम माडू है। माडू नाम बढ़िया नाम है। बढ़िया तो मैं कह रहा है, बढ़िया नाम है, पहले वाला। अच्छा। बूढ़ा आदमी, हाँ, बूढ़ा ही नाम है। हाँ, सही। कितनी आएगी आपरी उम्र? हाँ, उम्र तो भाई 60 हूँ बारे ही था, कम को। 60 हूँ बारे हो। हाँ। ठीक सा, ठीक। तो आपरे दादे दादी रो काई नाम है, आपने याद है? हाँ, दादे दादी रो, मारे दादी रो नाम हो लाली। अच्छा, लाली। हाँ, दादे रो नाम हो मोटाराम। मोटाराम दादे रो नाम हो। हाँ। और पिताजी रो काई नाम? पिताजी रो नाम मारे अंजी हो। पिताजी लार नेता आदमी हो। अच्छा, तो आपरे बहना रो काई नाम है? बहना रो नाम भाई मोटी है जकी रो है गेरू। गेरू। हाँ, छोटी है जकी रो है टूगी। टूगी। बिन छोटी जकी रो है भंवरी। भंवरी। हाँ। नाम तो पहली वाला ही हकरा। हकरा। नाम तो हकरा ही है, हमें इतना राखे को। हमें दूजा दूजा नाम राखे, हमें मन में पसंद हुए नी, जका नाम राखे। अच्छा। सब दूजा नाम पहली पसंद ही। अच्छा। पहली काई हरेक ही छोरा री इज्जत घणी होती, छोरियां ने गिणता कोनी घणी। पहली को गिणता न छोरियां। हाँ, हमें छोरियां री इज्जत घणी है, छोरा बेसी हली है कि भाई इने पढ़ाओ, इती पढ़ाओ, इती पढ़ाओ, यूं। पहली कहता भाई छोरा है, छोरियां है, काई है, के ऊभी है के। अच्छा, पहली छोरियां ने गिणता ही को? गिणता को। अरे, के आ तो जाटा घर जाए, अपन न्याल करे कोनी के। जो इती इज्जत राखता कोनी। हमें छोरियां री, छोरा री कदर, छोरियां री बड़े हली है छोरा। छोरियां री कदर घणी है। हाँ। तो आपरे हिसाब में कीकर आ कदर रहनी चाहिए छोरियां? रहनी हाली, आ रेवड़ी घणी काम री को। क्यों? छोरा री हाली रहनी चाहिए। क्यों? हमें समय आ गई अड़ी खराब। समय खराब आ गई जणा ही तो दोनों ही बराबर इज्जत रहनी चाहिए। हमें भाई नेता आदमी है, जकई हमें नौकरियां फोकरियां ले, जकई सब छोरियां ने छोरा ने बराबर ले, पर छोरियां ने हाली ले। हाँ, सही। हाँ, हाली लेवे के छोरियां ने नौकरियां हाली लागो, छोरा ने कम लागो। इयो। जणा हरेक हमें मान छोरियां ने हालो। हाँ, सही। हाँ, पर कोई आगे हुआ छोरियां ने पड़ी इज्जत। हाँ। छोरा बेसी छोरियां री इज्जत आगे हमें। सही। देखी पड़ियां री। जाओ तो बढ़िया है, छोरियां आपरे पगा माथे पगा माथे उजी है, लोगां ने फर्क पड़े। हाँ, पहली कहता भाई केड़ा में कमान काड़ू मिली काड़ू घाली नहीं घाली। इयो। हमें पहले परोट लेता। परोट लेता। हमें इतनी परोट कोनी जना, हमें छोरियां राज तेज के हरेक ही के बराबर है। छोरा इज्जत बराबर करो, हाली करो पर छोरियां। सही। हाँ, जना हाली करो। तो माडू थे बता सको बचपन री कोई बातां थाने याद है जकी आज भी याद है थारे, बहना थे भेळा रहवता या परिवार में रहवता एड़ी? समती घणी रहती मारे पहले। इतनी समती रहती, बात छोड़ो थे, दादा को भेळा होता, हताई करता यूं। हमें कटी बेहूं ने तो हड़क सवाय जगह ही कोनी, कोई मिले ही कोनी आदमी। सही है। हाँ। एन कदी कोई काम पड़ी भेळा हो 2-4 सालों, 15 सालों, उस भेळा होनी काम को पड़े नी। को पड़े। हाँ। क्यों हमें हड़क सवाय कटी बेवणी जगह ही कोनी। सही है। एन पहली पाळा बहता, 5-5, 10-10 कोस पाळा जाता रहता। हमें तो एक हे जावणो है तो ही क्या, मैं तो जाई जाई कोनी। बहुत साधन लेन जावे। साधन ले। हाँ। कमजोरी आ गई तो हम दुनिया में धापन। तो पहली पुराने जमाने रे मायने थे निनाण हूड़न करता न चमासे रे मायने धंधो न करता तो कित बजे उठ जावता? हवार उठता, हवार पहले टेम घणी ही कोनी, तारू उगी भाई, तारू उगी। अच्छा। जना तारू उगतो, रात री कणे तो 3 बजे उगतो, कणे 4 बजे उगतो। अच्छा, तारो उगतो जण तारो उगतो जण उठ जावता, जको रोटी शाक अंधार अंधार बना लेता, सोन रो तो झट बना लेता। अच्छा। खेता में बड़ जावता। हमें टाबर उठे हवारा बेगा 4 बजे उठ पढ़ने बैठे के भाई पढ़ाई करो। सही। हाँ। पहली पढ़ाई ही कोनी। पहली पढ़ाई ही कोनी। अन कोई ही तो ठीक है, मोटा मोटा आदमी हा जका रा छोरा पढ़ी था। दूसरा सब खेतियां में काम करता। तो हल्लो काम आप घर में उन टाइम रे कुण करतो? हमें केड़ो या जको ही पढ़े। हाँ, पढ़े। हाँ, सब री पढ़ाई है, हमें हॉल फिट आई है, हवा आ। तो पहली थारे महीनो हल्लो काम कुण करतो? हल्लो करता बादो बाद। ओ कहे तो हूँ हल्लो करूँ, ओ कहे तो हूँ हल्लो करूँ। बाद केम होतो? बाद जड़ भाई, कोई हल्लो करतो, कोई कम करतो। डोकड़ो पहली होतो जको काम हल्लो करतो, नैनो जको थोड़ो लार रहतो, मोटा जको हल्लो करता। तो थे बहना ने आपस में छोटा हा जणा काई नाम बुलावता, आपस में बोलता जणा? पहली बतलावता भाई मोटुड़ी बहन ने कहता भाई गेरू अठिया, गैर की अठिया। हाँ। यूं कहता, टुगली अठिया, हम कह, यूं को हम कह के टुगी अठिया। अच्छा। पहली टुगली कहता, टुगली कहता। टुगली कहता, भौंडी कहता, यूं कोई नी कहतो, यूं हड़को की बोली। हाँ, सही। हमें जो कोई यूं आपा कह दां जणा कहे, ओ भाई, हड़को बोले। हाँ, सही। हाँ। कुल मिला पहली प्रेम हूँ की कह दे तो चल जाओ। कह दे तो चल जाओ। बाकी हमें तो यूं ओछो नाम कहवे को। कहवे को। हमें तो पोता पोती है, बो नहीं आज ओछो नाम हटके बताओ। हाँ, सही। मोटे नाम बतलावे के हटियो भाई। तो आपरे तो घणी बातां देखियोड़ी। पहली तो यूं बताओ न, पहली खाने पीने रे मायने काई होतो, मेहमान आवता जणा? अमा मेहमान आवता जणा भाई खाने पीने में फलका बनावता। के भाई फलका बनाओ, के मेहमान आ गया। अच्छा, फलका बनाओ। फलका बनाओ। हमें फलका की कोई इज्जत है नी। हमें फलका तो रात दिन खा खा ने ओगण गया। हाँ, सही। जणा हम कहे भाई हीरो बनावो ने कणा नुकतियां बनावो ने भोजन बनावो दूजा दूजा तरह तरह रा। हाँ, सही। जेड़ा बने जेड़ा बनाओ। तो पहली मेहमान आवतो जणा फलको बनावता। फलको बनावता। के भाई गंवारा फलका बनाया, रोटी घाली मारे। सही। तो हगला घर रा ही उण दिन फलका जीमता? हगला घर रा जीमता, गऊं हला होता जीमता, नहीं बाजरी होगरा जीमता, पण एकर तो बे फलका घालता। एकर पावणा ने एकर, हाँ, फलका जिमावता। माँ भाई सेण आवता, कोई पावणा आवता, जणे एकर तो बे फलका घालता, पछे बाजरी होगरा सब्जी घालता। हाँ। और चावल वगैरह ही बनावता? चावल वगैरह कणा ही बनावता, कोई फलका नहीं बनावता तो चावल बना लेता। अच्छा, फलका नहीं बनावता जण चावल बनावता? चावल बना लेता। ने कोई राजो का ब्याह श्याह होता जणा खीस रांधता, थुली बनावता। हमें खीस ने थुलियां बे तो बनावे कोनी। हाँ, सही। हमें बनावे हीरा ने नुकतियां, सखियां, ए बनावे। सही। बे तो जीमणा टा दिया हो। पहली वाला सब जीमणा टा दिया। हाँ, टा दिया। तो आपने कीकर लागे, पहली वालो जीमण हाकरो? पहली वालो जीमण तो सो, पहली वालो जीमण हाकरो। हमें वो पहली वालो बना के बिन काई हो भाई, बिन तो की होई कोनी। इज्जत राखे कोनी। हाँ, सही। हाँ, जण बस ओ खाणो, ओ बनावे। जो इनु कहे भाई काई के बिना रसगुल्ला न बिना ही वहाँ नहीं ना घेवर आन सकिया ही भाई बड़ भोजन हाकरा ही। हाँ, सही। हाँ। हम पकवान हुए बिन हाकरू गिणे। पकवान हुए बिन, भले ही वो तो मोड़ी सी। हाँ, सही। खाणे मां एक भले मिलावट वगैरह है, आजकल कठे देसी घी है कोनी। देसी घी है कोनी, नहीं, बे मोड़ा घी आवे, बा में बनावे। हाँ, सही। पहली देसी घी में बनावता, गायां भैंसां रे। हाँ, सही। लिलावण वाला ताकत ही तो मां हाकरा ही बिनता। हाँ, तो नहीं, मिनख में ठीक रहतो। हमें और मां ताकत है कोनी। हम ताकत है कोनी। हाँ, कोई जीमे है, कोई जीमे ही कोनी के भाई, मन तो अजीर्ण करे है। तो आपरे माताजी पिताजी बैठा संसार में? हाँ, माताजी है मारे, पिताजी में कोनी। अच्छा, पिताजी संसार में है कोनी, माताजी? माताजी। माताजी री काई उम्र होगी? 500 ऊपर 90 में है। हाँ, 500 ऊपर। ऊपर 90 में। 100 4-5 कम है। अच्छा, पूरा 100 में को। अच्छा, 100 में 4-5 कम है। कम है। तो आपरे माताजी री खूब उम्र है। हाँ। एन अज है तो ठीक ही आपरे सब कोई ने हंतावे नहीं है, कपड़ा धोई ले, स्नान कर ले, निरोगा है आप। जीम ले। निरोगा है। आते हाँ, निरोगा है। तो थार माताजी री इतनी उम्र होगी, निरोगा रहणो काई कारण है? खान पान बढ़िया हो? खान पान बढ़िया हो आगे, नशा पाता घणा हा कोनी, जणा है। अच्छा। हाँ। और ठेठ हुई सेवाला? सेवाला, हाँ। ठेठ हुई आपरे काम करियो जको सही करियो, सावा हवान पीती कोनी, घणा वो खोटिया खरा खाया कोनी। अच्छा, खोटा खरा खाया को? खाया को। जब बहुत स्वास्थ्य बढ़िया। बढ़िया। किया दवावड़ी ले आपरे, जो दवाई भी चले गाडो तो। हाँ, सही। हाँ, दवाई बेवे बन बैठा है आपरे, माला फेरे बैठा। अच्छा, माला फेरे बैठा है। बैठा। कुल मिलान छत्र छाया है दादी री। हाँ, राम राजी है भाई। आज दिन तो भगवान मान को दियो, रोजीना कठे दे मान। हाँ, रोजीना मान को। संसार रो बायरो ले है, ठीक ही आप हो रहा बैठा। हाँ, सही। हाँ। तो आपरो एक पाछो नाम बताओ, नाम अन पिताजी रो अन काई नाम है? मारे भाई नाम है, मारो नाम तो माडू है, मैं अंजी री बेटी हूँ। अंजी? अंजी बहनियाल है हिली रा। अच्छा, सिली रा अंजी बहनियाल बांरे बेटी हो? बांरे बेटी हूँ, बहनियाल। बहुत बढ़िया जणा माडू, थे तो पुराणी पुराणी बात आज पाछी याद अवाण दी, बहुत बढ़िया काम करियो। हाँ, हम याद आवे ना भाई, मन में जाणो, पहले आ समय होती, मैं आ समय आएगी, मारे पिताजी जाता रिया, मेरी लारे में बूढ़ा हो गया, काई ढंग बणे, काई नहीं, हमें लारे आ एड़ी हवा। सही, पुराणी बातां याद आवे। हाँ, एड़ी हवा ऊंडी होगी, हमें टाबर हो गया सब शौकीन। सही। तकन की राम पार करे। देखो राम जी पार बढ़िया करी। हाँ। तो आपरे जको आपरे वीडियो बणायो नी, हाँ। हो गए नी, हाँ। ये वीडियो देख के कई भाई, कई माडू काई बातां कही जणा, तो आप आने काई सबां ने कहवणी चाहो कि भाई किकर रेवणो जको गाड़ी टाइम पास हो रही हुई? हाँ, हो रही हुई, अरे एक समझी राखो भाई, नशा पता कई करो मती। अच्छा। हाँ, खान पान खाओ जका या देसी घी ने ए खाओ कोई। सही है। हाँ, और शरीर सही रहे थोड़ा घणा। मार्केट वाली चीजां कम खाओ। कम खाओ। सही है। हाँ। एन वे जको धंधो करो, पढ़ाई करो, कोई भाई लिखी है तो नौकरियां लागे नी, ना को लागे नी। सही। कोई हरेक आप होरो धंधो करो। सही। दोरियो धंधो तो खेताड़ो तो टाबरां पढ़ियोड़ा हुवे नी। सही। हाँ। बढ़िया काम है। तो पहली मानखो होरो हो के हमें हल्लो होरो? पहली होरो ही हो, मानखो तो 4 महीना कमावता ना, आखो उनाळो हुता रहता, बैठा रहता। सही। हमें 30वीं तारीख खपे हरेक ही कोई। हाँ, सही। एन पहली पइयां री कमी ही। हाँ, सही। एन कोई रे कमी अजय है। एन कोई जको अजय बे घणा ही पइया होरा बैठा है। सही। हाँ। दूजो पहली दुनिया ही भाई होरी। प्रेम हल्लो पहले। प्रेम हल्लो होरी, बैठा रहता, हमें बैठो कोई को रे। हमें कठी जाओ पर सब हेरा में कोई अठे कोई। बैठो रहे तो भी चले को। चले को। सब खपतो ही रहे। हाँ। तो हरेक कोई धंधो करतो ही रहे, आप कोई की करो, कोई की करो। सही। सब धंधे लागूड़ा है, बिना धंधे है ही नहीं। पहली समार 4 महीना कमावता, 8 महीना बैठा बैठा खावता, तो ही निड़तो नहीं। हाँ, सही। हाँ, हमें चीज होगी, हरेक ही मूंगियाड़ो घणो हो गयो। सही। पहली चीज ही सब सरती। सस्ती ही न हाकरी चीजां ही, हाकरी ही, सरती, सरती ही। देसी चीजां ही। हाँ, हमें मूंगियाड़ो हो गयो, अना मूंगियाड़ो हो गयो। हमें कमाई देखे जना तो 200 रुपये बढ़ी रही है आज। हाँ, सही। कमावे जना। है, कमो कम है ही। हाँ, 200, 150, 200, 150 खेती वाले हर आदमी दे। हाँ, बीजो काम लागू रहे तो भी नहीं है कमाई। यूं तो हमें पइयो ही घणो ही है भाई, मिनखां कने हमें सब कमाई करे। कुल मिलान हमें होरो मान। होरो मानखो, पहले हमें होरो। सही। ठीक होरो है, पढ़ियोड़ा है सब हमें, पहली पढ़ियोड़ा कते। है अनपढ़, अनपढ़ा। कोई से पढ़ियोड़ा हो। हमें तो अनपढ़ियां ने कभी ले जा, छोड़ दे, जा नहीं सके। आगे ठोड़ भले ही बैठा रहो। सही। कोई जा ही नहीं सके। हमें नौ नौ टाबर जका कठी कठी फिरना आवे, गमे ही कोनी। हाँ, को गमे। हाँ, अगले क्यों पढ़ियोड़ा रह गया। सही। होशियार है सब। ठीक सा, ठीक जणा माडू, आप तो बहुत बढ़िया बात बताई। रामा सामा मानजो। हाँ, ठीक भाई, जना इतनी हताई होगी। हाँ, पर बढ़िया है।